J.K. Yadav Films present. के मोबाइल हाथे सखियन के साथ हवा नहीं बिन डाली कबो दाउरी रे नहीं बिन डाली कबो दाउरी ओप्पो के मोबाइल हाथे सखियन के साथ हवा नहीं बिन डाली कबो दाउरी रे ऑनलाइन नेट पर सूती के बेड पर पबजी खेलत बिया छवारी रे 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 ऑनलाइन नेट पर सूती के बेड पर पबजी खेलत बिया छवारी रे पबजी खेलत बिया छवारी रे रहे वही में लागल ओकरा पीछे भइल बिया पागल ओकरा पीछे भइल बिया पागल हालत दिन रहे वही में लागल ओकरा पीछे भइल बिया पागल हाँ खाना न खा लेना तनिको लज्जा ले कुछो न भावे ओकरा यौरी रे ऑनलाइन नेट पर सूती के बेड पर पबजी खेलत बिया छवारी रे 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 ऑनलाइन नेट पर सूती के बेड पर पबजी खेलत बिया छवारी रे J.K. Yadav Films पबजी खेलत बिया छवारी रे जवानी करे खराचा कहे बन सीता लागे कर मरचा पबजी में जवानी करे खराचा कहे बन सीता लागे कर मरचा राइटर में राजा कहेला मारे ले गोली देखा दवारी रे ऑनलाइन नेट पर सूती के बेड पर पबजी खेलत बिया छवारी रे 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 ऑनलाइन नेट पर सूती के बेड पर पबजी खेलत बिया छवारी रे Presented by Albina Recording Studio, Simran. J.K. Yadav Films